के सिंध जा नौजवानों अॼु समूरी दुनिया सिंध जे क़ौमी तहरीक खे परखे रही आहे। दुनिया जी हर क़ौम मुल्क सिंध जे क़ौमी तहरीक ॾांहुं निहारे रहिया आहिनि। छा असांखे ज़रूर लॻाइण जो अहसास आहे? सभु क़ौमूं असां ॾांहुं वाझाए रहियूं आहिनि त ही केतिरा संजीदा आहिनि, केतिरा इनकलाबी आहिनि, केतिरा मज़ामतकार आहिनि। हिननि में केतिरो क़ुर्बानी जो जज़्बो ऐं पंहिंजे वतन वसीलनि जी मालिक जो केतिरो अहसास ऐं तड़प अथनि। अफ़सोस अॼु सिंध जी क़ौमी तहरीक मुख़्तलिफ़ धड़ेबंदियुनि ऐं ग्रोहबंदियुनि जी वर चढ़ी चुकी आहे। असांजा मौज़ूद अॻवान अॼु पंहिंजे इनकलाबी हिकमत अमली ऐं तदबीर ॾियण बजाए हिक ॿिए खे उहे साॼा रिवायती प्लाटनि ऐं फ्लेटनि ते कब्ज़े ऐं भरते खोरी जा इल्ज़ाम हणी दरअसल दुनिया जे उन्हनि मुल्कनि खे मायूस ऐं नाउमीद करे रहिया आहिनि जेके सम्झंदा हूंदा त सिंधी क़ौम जे क़ौमी आज़ादीअ जे हक़ जी हिमायत ऐं इख़लाक़ी सियासी मदद करणु घुरिजे।